أما بعد فقد قال الله تبارك وتعالى في القرآن المجيد والفرقان الحميد. أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. الحمد لله الذي أنزل على عبده الكتاب ولم يجعل له عوجا قيما لينذر بعثا شديدا من لدنه ويبشر المؤمنين الذين يعملون الصالحات أن لهم أجرا حسنا ماكثين فيه أبدا وينذر الذين قالوا اتخذ الله ولدا ما لهم به من علم ولا لآبائهم كبرت كلمة تخرج من أفواههم إن يقولون إلا كذبا. صدق الله العلي العظيم. زندہ کنی عطائے تو ورب کشی فدائے تو دل شدہ مبتلائے تو ہرچے کنی رضائے تو۔ جن کی ناموں کی نہیں ہے انتہا، جن کی ناموں کی نہیں ہے انتہا، ابتدا کرتا ہوں ان کے نام سے۔ درود شریف اللہ۔ اللهم صل على سيدنا ومولانا محمد النبي الأمي وعلى آله وبارك وسلم عدد كل معلوم لك دائما أبدا۔ محترم دوستو، اگلے درس میں انہی سورت جے متعلقات متعلق کافی ڳالهيون اوهان جي سامهون آيون هيون۔ انہی سورت جو ابتدائي رڪوع اهو به مان ٻڌايو ته جيڪڏهن ماڻهو روزانو پڙهي، اهو اسان جي بزرگن جو معمول آهي، تمام فتنن کان محفوظ رهندو، نه ته به ڪم از ڪم جمعة المبارڪ جي رات شروع ٿيڻ کان وٺي جمعي جي سج لهڻ تائين سورت ڪهف پوري جي تلاوت ڪري يا ابتدائي ۽ آخري رڪوع ان جي تلاوت ڪري ته سڄو هفتو ان جي لاءِ الله تعاليٰ جي طرفان نور رهي ٿو، جنهن سان هي فتنن ۽ آزمائشن کان بچندو رهندو۔ الله تعاليٰ انهيء سورت کي الحمد سان شروع فرمايو آهي ۽ قرآن شريف ۾ 5 سورتون اهڙيون آهن جنهن جي منڍ ۾ الحمدلله آهي۔ ۽ اوهان کي خبر آهي ته حمد جو تعلق هن امت سان گهڻو آهي۔ اسان جي نبي ڪريم صلي الله عليه وسلم جو نالو به حمد کان ورتل آهي، محمد احمد۔ तारीफ़ कयल तारीफ़ कंदड़ ख़ुदि साईं जन जी बि तारीफ़ थियल आहे अॻियनि किताबनि में बि ऐं ख़ुदि अल्लाह जी ज़ात वटि बि ऐं इंसाननि वटि बि। ऐं नबी साईं सभ खां वधीक हिन उम्मत खे हम्द सेखारियो आहे। हता के ॾुख में बि हुकुम आहे त नमाज़ पढ़ो, वस्तईनू बिसब्र वसला, नमाज़ ऐं सब्र खां मदद वठो। मुसीबत में बि नमाज़ पढ़ंदव त माना ज़ाहिर आहे उन में अलहम्द सां शुरू कंदव। अबू मरी वञे, अदो हलियो वियो, पर हिन नमाज़ पढ़णु शुरू कई नफ़िल सब्र जा, उन में पढ़े थो अल्हम्दुलिल्लाह रब तो जी तारीफ़। अल्लाह ताला फरिश्तनि खे ॾिसारे थो त ॾिसो केॾो ॾुख में आहे, पोइ बि मुंहिंजी तारीफ़ करे थो त रब तूं जो कुझु करें थो सभु सही थो करे। इहो हिन उम्मत जो शान आहे। इन करे क़यामत जे ॾींहुं हिन उम्मत जो नालो हमादून आहे, माना उहा उम्मत जेका ॾुख में ऐं सुख में अल्लाह जी हम्द कंदड़ आहे, रब जी तारीफ़ कंदी आहे। ऐं अव्हांखे इहा बि ख़बर आहे काफ़ी अहिड़ियूं जायूं आहिनि जंहिंमें 22 जायूं लिखियूं वयूं आहिनि जंहिंमें मुस्तहब आहे त माण्हू अल्हम्दुलिल्लाह पढ़े, निछ अचे त अल्हम्दुलिल्लाह पढ़े, मानी खाई बस करे त अल्हम्दुलिल्लाह पढ़े, नमाज़ जी इब्तिदा अल्हम्दुलिल्लाह सां, ख़ैर उहा त वजूब में दाख़िल आहे। काफ़ी जायूं अहिड़ियूं लिखियूं वयूं आहिनि। ऐं अव्हांखे अॻिले दर्स ते मां इहो अर्ज़ु ॿुधायो हो, हदीस में ईंदो आहे त दज्जाल जे फितने खां हिफाज़त जे लाइ ही सूरत आहे ऐं दज्जाल जी पेशानीअ ते काफ फे रे लिखियल हूंदो, माना महज़ कुफुर ई कुफुर। कुफुर जी माना इहा हुई अल्लाह जो इनकार, नबीअ जो इनकार, इबादत जो इनकार, बसि खाई पियो, बसि दुनिया जी ज़िंदगी आहे, ॿियो कुझु ई न आहे। इन्हीअ खे पंहिंजो मक़सदु सम्झो। हालांकि मोमिन खे ॿ अखियूं आहिनि, हिकिड़ी अखि आहे जंहिंसां आख़िरत ॾिसंदो आहे, ॿी अखि आहे जंहिंसां दुनिया ॾिसंदो आहे। रब्बना आतिना फिद दुनिया हसनतन व फिल, ॿिन्ही जूं भलायूं मोमिन जे निगाह में रहनि, इहो सही माना में मोमिन आहे। पर उनखे हिकु अखि हूंदी दज्जाल खे दुनिया ॾिसण जी, मादा परस्तीअ जी, न रूहानी फ़िक्र हूंदो न आख़िरत जो फ़िक्र हूंदो, ॿी अखि हूंदसि ई कोन। इन करे अल्लामा मुनाज़िर हसन गीलानी रहमतुल्लाह अलैह उन इन्हीअ ते वॾो बहस कयो आहे त हिन सूरत जो फितननि सां तालुक आहे ऐं वॾे में वॾो फितनो अल्लाह जो इनकार ऐं मादा परस्ती आहे। माण्हू हिन दुनिया खे सभु कुझु शइ सम्झे, आख़िरत जो तसवुर ई निकिरी वञे। इन्हीअ पासे दुनिया जा कदम वञनि पिया त आख़िरत वाख़िरत इहे मड़े माण्हुनि जूं ॻाल्हियूं आहिनि, हक़ीक़त कुझु कोन्हे। इहो दज्जाल जो पहिरियों नुक़्तो आहे वॾे में वॾो, यानी दज्जाल उहो मुहयिल हूंदो। अल्लामा इब्न हज़म ज़ाहिरी पहिरीं सदीअ जो माण्हू आहे, वॾो अल्लामो आहे, उन लिखियो आहे त इहो मुहयिल हूंदो माना मादा परस्त, उनखे अहिड़ी टेक्नोलॉजी हूंदी, मुहयिल चइबो आहे माना अहिड़ो हीलो करणु जंहिंसां का न का शइ अजीब ग़रीब शइ ॾेखारणु। جيئن DNA وري ان کان ڪلوننگ وري نئون انسان پيدا ڪرڻ وري نئين رڍ ٺاهڻ فلان ٽير وغيره وغيره. اهو انهن سڀني جو وڏو اڳواڻ ايندو. چوندو ته مادي کان سڀ ڪجهه شيء ٺهي ٿي، الله جي ذات ڪونهي، مان کي ئي سڀ ڪجهه سمجهو، مان ئي توهان جو خدا آهيان. انهيء فتني کي کڻي ايندو. ان جي رد ۾ پهريون جملو هن سورت ۾ آندو ويو آهي ته مادو ته مادو ۽ مٽريل، مٽريل سمجهو ٿا جنهن کي ڏسي سگهجي، ڇهي سگهجي، هٿ لائي سگهجي، جنهن کي ابعاد ثلاثه هجن، ڊيگهه هجي، عمق هجي، گهرائي هجي، اهو مادو آ. مادو انڌو آ، ٻوڙو آ، بي عقل آ، بي سمجهه آ، مئل آ. مئل کان زندگي ڪونه ملندي، انڌي کان اکيون ڪونه ملنديون ۽ جنهن کي ڪن ئي ڪونهن ان کان توهان اسان کي سماعت ۽ قوت ٻڌڻ جي ملي اهو ڪونه ممڪن آهي. ان ڪري اهي سڀ ان هستيء جا ڪمالات هن. جيڪو حي به آهي، سميع به آهي، بصير به آهي، سڀني صفات ڪمالات جو مالڪ آهي، ان ڪري شروعات ۾ ئي سورت ۾ سکايو ٿو وڃي ته چئو الحمدلله. الحمدلله معنيٰ صاحب ڪمال، الله تو جي ذات آهي، جو ڪجهه مليو آهي ڪائنات ۾ توکان آيو آهي. تون ئي ان جو خالق آهين، ان ڪري مان دم بدم تو جي حمد ۾ مشغول آهيان، تو جي تعريف ٿو ڪيان. پر هن ۾ تعريف جو جملو به جملو اسميو آندو ويو، ائين نه ٿو چئي نحمدو، احمدو، مان تعريف ٿو ڪيان، اسان تعريف ٿا ڪيون، نه، هتي آهي اهو تعريف ڪيل آهي، تعريف الله جي لاء آهي، تعريف جو لائق ئي اهو آهي. هاڻي معنيٰ ڇا ته تون ڪرين نه ڪرين تعريف هن جي، اهو تعريف ٿيل آهي، تعريف ان جي هلي ٿي، تعريف ان جي رهندي، دنيا جهان ان جي جاٿي جاٿي مخلوق آهي سڀ ان جي تعريف ڪري ٿي. قرآن شريف ۾ آهي ته ڪائنات جو ذرو ذرو ان رب جي تعريف ڪري ٿو، ان جو وجود خود ان جي تعريف ٻڌائي ٿو ۽ تعريف ۾ فاعل، هي جملو اسميء ۾ فاعل ته نه هوندو آهي، ان ڪري ڪو تعريف ڪرڻ واري جو معاملو ناهي. بلڪه سڀئي تعريف ڪرڻ وارا ان جي تعريف ڪن ٿا، ڪوئي ڪنهن جي به تعريف ڪري ٿو اها ان جي تعريف آهي. ڪو نبيء جي تعريف ڪري ته واهه جو نبي ٺاهين، ڪوئي ڪنهن ماڻهوء جي تعريف ڪري ته واهه جو ماڻهو ٺاهين، ڪوئي ڪنهن مينهن جي تعريف ڪري ته بهترين مينهن آ. ڪو چوي ته هي گهوڙو بهترين، ڪو چوي هي منظر بهترين آ، ڪو چوي هي گاڏي بهترين آ، هي بنگلو بهترين آ، هي گل ۽ باغ بهترين آ. چئي ٿو اها سڀ تعريف الله جي آ، ڇو ته انهن سڀني کي وجود اصل بخشڻ واري ذات رب ذوالجلال جي آ. ڀلي تون جنهن جي به تعريف ڪر اها تعريف ان جي آ. مان چوان ته هن مسجد کي سهڻي نموني ٺاهيو ويو آ، اها حقيقت ۾ ٺاهڻ واري جي. مسجد جي نه بلڪه ٺاهڻ واري جي تعريف آ ته ان ٺاهڻ واري واهه جو ٺاهيو آ. ته ائين ئي دوستو هتي الحمدلله سان ابتدا ڪئي وئي هن سورت جي. انهيء تي گهڻو بحث ته سورت فاتحه ۾ ٿي چڪو آ. الحمدلله تي اڳتي آهي الذي انزل علي عبده الڪتاب. هتي خاص تعريف آهي. سڀ سارا ان ذات جي لاء جنهن لاٿو مٿئون کان هيٺ پنهنجو پنهنجي ٻانهي تي ڪتاب. قرآن شريف جا اهڙا اهڙا لفظ هن جو ماڻهو گهري وڃي ته علم جا بحر پيا آهن. الحمدلله تي ته کوڙ بحث آ پر اڳتي الذي انزل، انزل جي معنيٰ آهي مٿئون کان هيٺ شيء لاهڻ. रब साईं हिन कलामुल्लाह खे अजीब अंदाज़ सां पेश थो फरमाए त मथां खां ही शइ तव्हां ॾे आई आहे। अॼुकल्ह जो नौजवान सम्झी सघे थो त मथां हेठां उमूर निसबी आहिनि। ही शइ हिन खां मथे आहे, हू शइ हुन खां मथे आहे, हू शइ। अबो तॾहिं सम्झ में ईंदो जो पुटु हुजे, पुटु तॾहिं सम्झ में ईंदो जॾहिं अबो हुजे। मथां ई हेठां ई दुनिया में चवंदा आहे कोन, अमरीका असांजे बिल्कुलु ज़मीन जे हेठां आहे, असां मथां त उहो हेठां आहे, जो असां हेठां त उहो मथां आहे। अमरीका ज़मीन गोल आहे न, त इन सां असां चिंबड़िया पिया आहियूं। कशिश सिकिल आहे, हर वज़नी शइ खे ज़मीन पाण ॾे झलियूं बीठी आहे। ईअं असां सम्झूं था जीअं केवल हिकिड़ी मथां हिन छत जे चिंबड़ी पई हुजे, उहा चवे त मुंहिंजे मथां खां ही आहे हेठि ज़मीन, हालांकि ज़मीन हुन खां हेठि आहे, पर हुनजे मथे खां जो मथे आहे त हुनखे नज़र अचे थी पई त इहा ज़मीन मूंखां मथां मुंहिंजे मथे जे मथां बीठी आहे। ईअं के माण्हू चवनि था, पर हिते अलाह ताला फरमायो मुंहिंजी ज़ात खे जॾहिं तव्हां सभ खां मथां सम्झो आहे त ही मुंहिंजी ज़ात जे तरफ़ां तव्हां ॾे किताब आयो आहे, ईअं सम्झो त उन मथी हस्तीअ खां, इंतिहाई मथी हस्तीअ खां। मथां बि ॿिनि क़िस्मनि जा हूंदा आहिनि, हिकिड़ो आहे मथे कोठे जे मथां वेठो आहे अमरा, इहो मथियो आहे। ॿियो DSP खां SP मथे आहे छा, उहो मथे कोठे ते वेठो आहे, माना मर्तबे में मथे आहे, पंहिंजी पोस्ट में मथे आहे। त हिते बि उहो मसइलो आहे त ही अलाह इंतिहाई वॾी हस्ती, इंतिहाई वॾी हस्ती, जंहिंखां का वॾी हस्ती कोन्हे, अल्लाहु अकबर फकब्बिरहु तकबीरा। उनजी तकबीर, उनजी वॾाई ज़हन में रख त उन वॾी हस्ती तव्हां नंढड़नि इंसाननि ॾे ई पंहिंजो कलाम मोकिलियो। इंसान तमामु नंढड़ो आहे, जबलनि खां नंढड़ो आहे। वलन तखरिकल जिबाल वलन तबलुगल जिबाल, आसमाननि ते ज़मीननि ते तूं कोन थो वञी सघे। इंतिहाई गहरायूं, इंतिहाई बुलंदियूं, इंसान उन्हनि सभिनी शयुनि में नंढड़े में नंढड़ो आहे। हाथी असांखां वॾो आहे, घोड़ो असांखां वॾो आहे, मेंह असांखां वॾी आहे। इहे जानवर आहिनि, ज़िंदा जानवर आहिनि, पर असांखां इंसान तमामु नंढड़ो आहे। अलाह ताला फरमाए थो तारीफ़ कर मुंहिंजा बाना, मां वॾे में वॾी हस्ती तोखे पंहिंजे कलाम जे लाइ मुंतख़ब कयो आहे। मां मथां खां ही अज़ीम कलाम तव्हां ॾांहुं मोकिलियो आहे, इन करे हिन कलाम जी हैसियत मामूली न सम्झ, इंतिहाई बुलंदियुनि खां ही तो ॾांहुं आयो आहे। हिन में जेकॾहिं थोरो गहिरो वञे त सिफ़त मौसूफ़ खां जुदा न थींदी आहे। कलाम अलाह जी सिफ़त आहे, ही आयो त मौसूफ़ किथे आहे? थोरो इशारो कयां। अब आलिम ईंदो त इल्म उन सां गॾु आहे, जो इल्म आयो त आलिम उन सां, सिफ़त जुदा न थींदी आहे मौसूफ़ खां। ही कलाम उन रब जी सिफ़त आहे, तंहिंजे करे फरमाई इन कलाम में मां रब खे ॾिसो। तूं ॿाहिरि थो ॻोल्हींदो वथे, मां तोखे हिन कलाम में मिलंदुसि। ही मुंहिंजो कलाम उहो कलाम आहे जंहिंसां तोखे ख़ुदि रब ज़ुल जलाल मिले थो। अल्हम्दुलिल्लाह, तारीफ़ कर उन जी त सभु तारीफ़ूं उन जूं, जंहिं कलाम सां असांखे ख़ुदि रब मिलियो, जंहिंसां असांखे पंहिंजी शनास्त थी, पर रब ज़ुल जलाल जी सुञाण बि मिली। इन करे उन जी तारीफ़ कर जंहिं मथां खां हेठि मोकिलियो, मथां खां हेठि आयो। इंसान जो जिस्म हितां जी शयुनि सां ठहियल आहे, ज़मीन जे अजज़ा सां ठहियल आहे। मानी बानी खाई वॾो थी विया आहियूं, नंढड़ा हुआसीं, अञा नंढड़ा हुआसीं, अञा उन जरसूमे में हुआसीं, ॾिसण में बि न अचे। इन जरसूमे खे वॾो वॾो करे हे दुनिया जूं शयूं खाराए वॾो कयईं। रब साईं फरमायो, जीअं तुंहिंजो मां रब आहियां, तुंहिंजे वजूद खे नंढड़े ज़रे खां वॾो वजूद बख़्शियो अथमि। जीअं इन सूरत में ईंदो, मोमिन माण्हू पंहिंजे मुनकिर भाउ खे थो चवे, अकफरत बिल्लज़ी ख़लक़क मिन तुराब सुम्मा मिन नुतफ़तिन सुम्मा सव्वाक रजुला। ए अदा, उन रब जो इनकार कीअं थो करे जे मिटीअ जे ज़रात मां खून आंदो, खून मंझां मनीअ जो कतरो बनायो, उन कतरे में बि लखें जरसूमा रखियईं, उन मां हिकिड़ो जरसूमे मां तोखे ठाहियईं। सुम सवाक मज़बूत बनाई, जवानी बख़्शई, ताक़त बख़्शई, कुवत बख़्शई। अहिड़े रब जो इनकार कीअं थो करें जंहिं तोखे एॾो वजूद ज़ाहिरी ॾिनो ऐं वरी रूहानी वजूद जे लाइ ही कलामुल्लाह मथां खां मोकिले तुंहिंजे रूह खे बि ताक़तवर बनायो। हे दौर उहो आहे जंहिंमें रूह मरी रहियो आहे, रूहानी ॻाल्हियूं पोइ ते थींदियूं थियूं वञनि। ज़िक्रुल्लाह वग़ैरह वग़ैरह माण्हू ईअं सम्झनि था, बसि इहे शयूं। ही कलामुल्लाह उन तुंहिंजे रूह खे ताक़त बख़्शींदो, कुवत ॾींदो। मथां खां ही ग़िज़ा आई आहे, रूह मथां खां त ही बि मथां खां हेठि लथो। अंज़लल किताब अला अब्दिही, सब साराऊं उन रब जूं जंहिं किताब नाज़िल फरमायो, अला अब्दिही पंहिंजे बाने जे मथां। हिन सूरत खे अलहम्द सां शुरू कयईं, इन खां मथी सूरत आहे बनी इसराइल। मौलाना इमाम राज़ी रहमतुल्लाह अलैह पंहिंजी तफ़सीर जे आख़िर में इहा ॻाल्हियूं आंदियूं त हिन टे सूरतूं लॻो लॻनि, सूरत बनी इसराइल, सूरतुल कहफ, सूरत मरियम, जंहिं टई अजाइबात ते मुश्तमिल। टिन्ही सूरतनि में अजीब शयूं। पहिरीं सूरत में सुब्हानल्लज़ी असरा बिअब्दिही, पाक उहा ज़ात जंहिं सैर करायो पंहिंजे बाने खे, मेराज करायो सतनि आसमाननि खां मथे, अर्श कुर्सी लो कलम सभ खां मथे सोणे मोहम्मद खे घुरायो। फरमाओ अब सूर्य जो थोरो दोस्तनि खे जॻह ॾियो, जेतिरो थी सघे मुमकिन थी सघे, ऐं दोस्त थोरो अॻिते वधी अचनि, न त हेॾो मथे लाउड स्पीकर जो आवाज़ आहे मथे। फरमा अंज़ल अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी अंज़ल अला अब्दिहिल किताब, जंहिं पंहिंजे बाने ते मथां खां हेठि ई आंदो किताब। उन बाने जो ज़िक्र मथां अॻिली बनी इसराइल में सूरत में सुब्हानल्लज़ी असरा बि अब्दी, उते सुब्हान सां शुरू कयईं ॻाल्हि। पहिरियों तस्बीह आहे, पहिरियों तख़ली आहे, पोइ तहली आहे। पहिरियों कुंवार खे साफ़ कबो आहे, पोइ उनखे ॻह ॻठा पाराइबा आहिनि। पहिरियों दिमाग़ खे साफ़ कर त उहो ई पाक आहे, अंदरि खे साफ़ कर त पाकाई उन जी आहे। असां समूरनि खे उहो पाक कंदो त पाक थींदासीं, न त पाक न आहे कोई। वला तुज़क्कू अनफुसकुम, पाण खे पाक कोई न सम्झे, जंहिंखे उहो पाक करे। त उन में तस्बीह आहे, हिन में तहमीद आहे। ॿिन्ही में नबी साईं जी सिफ़त जेका आंदी अथसि उहा अब्द आंदी अथसि। अंज़ल अला अब्दिहिल किताब, लाथई मथां खां पंहिंजे बान्हे ते। इहो बानो छो चयईं? अंज़ल अला रसूल ही न चयईं, अंज़ल अला हबीब ही न चयईं। मां पंहिंजे महबूब ते, पंहिंजे रसूल ते ही किताब लाथो आहे नथो चए, अब्द चवे थो। छो त ख़तरो इहो हो, आइंदा कुछ माण्हू ईंदा चवंदा जो अर्श पर था जल वगर वो उतर पड़ा है मुस्तवा खुद खुदा हेठि नबीअ जी शक्ल में आयो। अॼु ताईं बि अहिड़ा माण्हुनि जा फ़िक्र आहिनि। हिकिड़ो चए पियो माण्हू इहो तूं न ॿुधो आहे मौलवी? मां चयो छा? चए अना अहमदुन बिला मीमिन व अना अरबुन बिला आइनिन। मां अरब आहियां बिना आइन जे, मां अहमद आहियां बग़ैर मीम जे। ॻाल्हि सम्झो था? इहो ॼट ॻाल्हाए किथे थो? ॼट थो चवे त अहमद में मीम बुरको आहे, मीम जो बुरको पाए आयो हो, इहो मीम ॿाहिरि कढो त उहो ई अहद आहे। कुल हो अल्लाह अहद, जेको मथे अल्लाह अकेलो हुयो उहो ई अकेलो ही मोहम्मद मुस्तफ़ा जी शक्ल में लथो आहे। इहो असली भुलाव किथां आयो? इहो हिंदुनि जो तसवर आहे। हिंदू चवंदा आहिनि अवतार, त कृष्ण अवतार हो, रामचंद्र अवतार हो। अवतार जी माना आहे मथां खां हेठि अल्लाह उतरी ईंदो आहे। जॾहिं ज़ुल्म थींदो आहे दुनिया में, रावण जो ज़ुल्म थियो त राम जी शक्ल में ख़ुदा लही आयो। कंस जो ज़ुल्म थियो त कृष्ण जी शक्ल में अल्लाह ख़ुदि लही आयो इंसानी शक्ल में। उन्हनि खां ॿुधी असां चयोसीं त पोइ हिते बि ईअं हूंदो, नबी जी शक्ल में ख़ुदा लही आयो आहे। इहो हिंदुनि खां सिखियो आहे असां। ऐं क़ुर शरीफ़ इन फ़िक्र खे कटियो आहे जॻह जॻह। हुज़ूर खे फरमाओ तूं ऐलान कर, इन्नमा अना बशरुम मिसलुकुम यूहा इलैया। ऐलान कर, लम यलिद व लम यूलद। मां नबी खे अबू अम्मा बि आहे, औलाद बि आहे। अल्लाह अबे अम्मा औलाद खां पाक आहे। ऐं सोना तूं ऐलान कर त माबूद उहो आहे, मां अब्द आहियां, ख़ालिक़ उहो आहे, मां मख़लूक आहियां, मसजूद उहो आहे, साजिद मां आहियां, ॾियण वारो उहो आहे, वठण वारो मां बि बान्हो आहियां। हुनजी बानप खणी आहे। हुज़ूर फरमाओ मां बि बान्हो आहियां। हिकिड़े दफ़े ओकड़ू वेही मानी पिया खाइनि। हुज़ूर जन ओकड़ू वेही मानी पिया खाइनि, हदीस में, सही हदीस में ओकड़ू वेही त हिकिड़े जंगली माण्हू ॾिसी हुज़ूर खे चयो, ओहो साईं कीअं वेठा आहियो? त हुज़ूर जन फरमाओ, अना अब्दुन आकुलु कमा याकुलुल अब्द। फरमा मां बानो आहियां, मां ईअं मानी थो खायां जीअं बाना वेही मानी खाईंदा आहिनि। मां बानप खणी आयो आहियां, बानप सेखारणु आयो आहियां। इन करे एॾे बुलंद मक़ाम ते, ॿई मक़ाम बुलंद आहिनि। हिकिड़ो आसमानी मक़ाम आहे नबीअ जो, जंहिंमें मेराज मिले थो, उते सुभान अल्लज़ी असरा बि अब्दिही। ॿियो ज़मीन ते मक़ाम आहे, इते बि क़ुर मथां खां हेठि कंहिं ते लथो, जबल बार कोन पियो झले सघे। इहो बि वॾो कमाल हो। जीअं मेराज कमाल हो, तीअं हिन क़ुर जो वज़न झलणु बि कमाल हो, वॾो में वॾो कमाल हो। छो क़ुर शरीफ़ में ख़ुदि आहे, लौ अंज़लना हाज़ल क़ुरआन अला जबलिन लरअयतहू ख़ाशिअम मुतसद्दिअम मिन ख़शियतिल्लाह। इन क़ुर खे जेकॾहिं जबलनि ते लाहियूं त जबल बि ज़रा ज़रा, जबल इन जो बार झले कोन सघे। ولو ان قرآنا سيرت به الجبال او قطعت به الارض او ڪلم به الموتيٰ بل الله الامر جميعا. رب سائين فرمايو هن قرآن کي زمين تي پڙهو ته زمين ڏري وڃي، هن قرآن کي جيڪڏهن اسان جبلن تي لاهيون ته جبل هلڻ لڳي وڃن، هن سان ڀڄندا وتن. مردن تي پڙهو ته مردا جيئرا ٿي پون، پر هن جون واڳون اسان جهليون بيٺا آهيون. بل الله الامر جميعا، هن جو معاملو اسان پاڻ قبضو ڪيون ويٺا آهيون. هي قرآن جو بار ڪوئي جهلي نه پيو سگهي. نزله علي قلبک، اي سهڻا محمد تو جي دل کي ايڏو مضبوط بنايو آ، نه جبل ايڏا مضبوط، نه آسمان، نه زمين ايڏي مضبوط جهڙي سهڻي محمد جي دل مضبوط. درس قرآن آهي، ان ۾ نعرا گهڻا نه آهن. ڳالهه سمجهو ڇڙو، اصل مسئلو سمجهڻ جو. جلسن ۾ بل کولي ڪري هڻو، هتي ٿورو سمجهائڻ جو مسئلو آهي. ته فرمائو اهو نبي سائينءَ جو وڏو ڪمال زمين تي اهو هو جو قرآن شريف جو بار ان جهليو. آسماني ڪمال اهو هو جو سڀ آسمان ڪراس ڪري حضور جن عرش معليٰ تائين وڃي پهتو. اهو آسماني ڪمال. ٻنهي جاين تي ابديت آندئي، ٻانهپ جو لفظ آندئي. سبحان الذي اسرا بعبده، هتي چئين الحمد لله الذي انزل على عبده الكتاب. اها ذات جي تعريف ڪر جنهن توهان سان مهرباني ڪئي، جو توهان منجهان هڪڙي ٻانهي جي مٿان ان کي منتخب ڪري ايڏو عظيم بنائي ان جي سيني تي قرآن آڻي توهان سڀني جي رهنمائي ۽ رهبري هن ڪتاب سان ڪئي. وڏو ڪتاب آ. نبي سائين جي واسطي تون اسان کي مليو آ، نه ته اسان ته هن کي جهلي ئي جبل نٿا جهلي سگهن، اسان ماڻهن جي ڀيڻي. ان ڪري چوندا آهن ڪلام الله جلال آ، ۽ الله جي جلال کي ڪير جهلي؟ ان جو مان مثال ڏيندو آهيان، ڪنهن ماڻهوءَ کي لوهه جو ڳاڙهو ٿيل ٽڪرو ڏيو، چئوس ته هٿ تي کڻي ڏيکار، باهه ۾ ڳاڙهو ٿيل هٿ تي کڻي ويندو؟ ڪو اهڙو پهلوان آهي ڊائريڪٽ هٿ تي لوهه جو؟ پر هاڻي اهو ٽڪرو کڻڻو آهي ته ڪيئن کڻنداسين؟ ان کي پاڻيءَ ۾ وجهبو، ٺري ويندو ته هاڻي ننڍڙو ٻار به ان لوهه جي ٽڪر کي کڻندو. جلال جمال ۾ اچي، الله جو جلال، الله جلال هو، ان جو ڪلام جلال هو، نبي جمالي جمال هو. لنت لهم ولو كنت فظا غليظ القلب لانفضوا من حولك. اي نبي اسان توکي پاڻيءَ کان به وڌيڪ نرم بنايو آ، انهيءَ جي دل ۾ قرآن لاهي اهڙو ٺاريو ويو جو اڄ تو جو ننڍڙو ٻچڙو به قرآن پڙهي ٿو سگهي، ننڍڙي تو جي ڇوڪري به قرآن شريف جي تلاوت ڪري ٿي سگهي. اهو حضور جي دل ۾ ٺاري وڏي ۾ وڏو جلال جمال ۾ آڻي ٿڌو ڪري تون اسان کي مهرباني ٿي آ. هاڻي سڀ ڪو پڙهي سگهي ٿو ته عبدي هي. علماء عبديت تي ته گهڻو لکيو آ، ٻانهپ تي گهڻو لکيو آ ته انسان جو ڪمال اصلي ٻانهپ ۽ عبديت آ. ڇو ٻين جي توهان نوڪري ڪندؤ ته توهان جا فائدا ان ڏي ويندا. اوا تون ان جي گهر جو سودو وٺي ايندين، ان کي فائدو ملندو تنهنجو، توکي به ڏيندو کڻي 2-3 روپيا، پر تنهنجا فائدا بوس ڏي ويندا، مالڪ ڏي جنهن وٽ تون نوڪري ڪرين ٿو ان ڏي ويندا. पर अलाह जी बानप में ईअं न आहे। अलाह साईं चए थो त मूंखे कोई फ़ाइदे जी कंहिंजी ज़रूरत कोन्हे, मां गनी आहियां, गनी मुतलक़ आहियां, मूंखे कंहिं बि शइ जी ज़रूरत न तुंहिंजे निमाज़ जी ज़रूरत न रोज़े जी ज़रूरत। जेकॾहिं मुंहिंजी तूं बानप कंदे माण्हूअ जी कंदे त तुंहिंजा फ़ाइदा माण्हूअ ॾे वेंदा, मां रब जी बानप कंदे त मां रब जा फ़ाइदा लही तोॾे ईंदा, तूं मुंहिंजो बानो थी वेंदे। इशारो कंदे त चंड बाद करे छॾींदे। इहो बानप वॾो कमु आहे। अलाह जी बानप में जेतिरो वधंदो एॾो कमालात जा मालिक बणिजी वेंदो, पोइ दुनिया बीही न सघंदी। दुनिया मादा परस्त आहे, मादो रूह जो मुक़ाबिलो करे न सघंदो। छो लखें माण्हू मुयल हुजनि, हिकिड़ो ज़िंदा जेको आहे सभिनी ते कलेशन फेरे छॾे। मादो आहे न छड़ो, मुयल मादो आहे न, रूह न आहे न उनखे हिकिड़ो माण्हू बि हेठि मथे करे सघे। जीअरे खे जंहिंमें रूह आहे उहो वॾी ॻाल्हि आहे। इन करे सहाबा जो मुक़ाबिलो दुनिया न करे सघी। सहाबा जो मुक़ाबिलो दुनिया करे न सघी। अफ़गानिस्तान फतह थी वियो आहे, तव्हांखे ख़बर हूंदी। मां उन में नथो वञा त आइंदा छा हालात पियनि था, एतिरो अर्ज़ रखंदुसि। असां तारीख़ में ॾिठो आहे अफ़गानिस्तान जॾहिं फतह थियो, अफ़गानिस्तान फतह थियो पहिरें पहिरें दौर में, सहाबा जे दौर में नारे तकबीर जो हई सहाबा त चाबियूं पठाणनि पाण ॾिनियूं, साईं तव्हां अचो, जंग बंग न थी। थोरी हा हा भाषा में पठाण ढिला थी विया, जा वठो चाबी, मुसलमान थी विया सॼो अफ़गानिस्तान। वरी सहाबा जो दौर पोइते हटियो त पोयनि माण्हुनि में वरी इनकलाब आयो, अफ़गानिस्तान वारा फिरी विया। तबा ताबईन जे दौर में वरी हमलो थियो अफ़गानिस्तान जे मथां, मुसलमाननि कयो पर फतह करे कोई न पियो सघे। हे गारनि में विड़नि वेठा, वरी विड़ी विड़ी हलिया वञनि, वॾी ॾुखियाई थी। पोइ हिननि असांजे मुसलमाननि अफ़गाननि खां पुछियो, बाबा सहाबी आया त चाबियूं तव्हां उन्हनि खे हथनि में रखी ॾिनियूं, विड़ियो बि न उन्हनि सां, असां आयासीं रखी विड़ंदा अचूं था त बि तव्हां मुड़ो ई नथा, थको ई नथा, छा मसइलो? त तारीख़ में हिननि अफ़गाननि जो जवाबु लिखियलु आहे, उहे आया हा, उहे असां वांगुरु तव्हां वांगुरु न हा, उन्हनि में रूहानी एॾो पावर हो जो नारे तकबीर हयूं त जबल हिली विया, असां ग़ारनि खां ॿाहिरि निकिरी आया। हुनजो मुक़ाबिलो असां करे कोन सघूं। तव्हां असां जहिड़ा माण्हू आहियो, जेसि ताईं हलियो हलंदासीं। त रूह जो मुक़ाबिलो कोन्हे। इहा कुवत हिन सूरत खां मिले थी पई, रूहानी ताक़त। त तवजो कयो, तव्हां बानप जी अदा इख़्तियार कयो त बानप में रब जी बानप में रब जा फ़ाइदा तव्हां ॾे ईंदा, तव्हांजो फ़ाइदो ओॾे न वेंदो। अलाह खे तव्हांजे कंहिं बि शइ जी ज़रूरत न, निमाज़ जी ज़रूरत आहे। इहो निमाज़ जो फ़ाइदो बि तोॾे मोटाए मोकिलींदो आहे, हज जो, ज़कात जो, ख़ैरात जो फ़ाइदो तव्हां ॾे मोटाए, अलाह खे हिन जी ज़रूरत कोन्हे। उहो तोखे ॾियणु चाहे थो त मुंहिंजी बानप कंदे त मुंहिंजा फ़ाइदा अञा तोॾे ईंदा, मूंखे तुंहिंजी ज़रूरत न आहे। ॿियनि जी नौकिरी कंदे त पोइ तुंहिंजा फ़ाइदा बि उन ॾे वेंदा, उन जा बि खणी ईंदा तोॾे। त मुंहिंजे बाने ऐं अलाह जे बाने में वॾो फ़र्क़ु आहे। माण्हूअ जे बाने में को अमेरिका जो बानो थिए, को रूस जो, को चाइना जो बानो थिए, इहा बानप ॿी आहे। अलाह जा बाना थियो, उहा बानप जो अंदाज़ ई ॿियो आहे। ऐं उन बानप वारे माण्हूअ खे हथियार पहवार जी ज़रूरत कोन्हे, अलाह जी मदद ईंदी, इशारो कंदा वेंदा, मसइला हल थींदा वेंदा। तव्हां ॾिसो 313 माण्हू आहिनि, हथें ख़ाली आहिनि, नेता आहिनि, ॿ टे तलवारूं आहिनि, ॿ टे घोड़ा आहिनि, कुझु बि नाहे जंग बदर में। अल्लाह ताला क़ुरान में फरमायो, मां अल्फ मिनल मलाइकति मुनज़िलीन, असां आसमान खां 1000 फरिश्ता लाहे हज़ारी माण्हुनि खे तबाह बर्बाद करे ऐं नबी तुंहिंजे ख़ाली हथनि वारनि खे फतह ॾेई छॾ। इहा आहे अबदियत ऐं बानप, अलाह जी बानप। ॿियो हिते इशारो आहे नबी साईं जी ज़ात ॾे, त हिकु आहे अब्द, ॿियो आहे अब्द हू। अलामे इकबाल भी कंहिं शेर में चयो आहे, अब्द चीज़े दीगर, अब्द हू चीज़े दीगर अस, अब्द चीज़े दीगर, अब्द हू चीज़े दीगर अस। चए थो अब्द बि शइ आहे, अब्द हू बि शइ आहे। उहो कीअं? मुज़ाफ़ में मुज़ाफ़ इलैह जो पावर ईंदो आहे। इहो त अरबी लफ़्ज़ आहे, जंहिं निस्बत हूंदी आहे उनजो पावर नौकर में ईंदो आहे। हिकिड़ो नौकर आहे मां मुला जो, ॿियो नौकर आहे SP साहब जो, टियों नौकर आहे जनरल बाजवा साहब जो, चौथों नौकर आहे अमरीका सरकार जो। जेॾो पोयों जंहिंजो नौकर हूंदो उन नौकर में उन पोयों जो पावर मलहूज़ हूंदो। पोयों ॾाढो त नौकर भी ॾाढो, पोयों कमज़ोर त नौकर भी। अलाह साईं हिते इहा शइ ॾेखारणु चाहे थो त मां हे किताब कंहिं ते लाथो आहे, जेको माण्हुनि जो बानो कोन्हे, कंहिं बादशाह खान जो बानो कोन्हे, मां रब ज़ुल जलाल जो बानो आहियां। जेॾो मां अज़ीम आहियां तेॾो मुंहिंजी बानप में भी उन वटि अज़मत समायल आहे। निस्बत जो मूं ॾे आहे उनजी, मुंहिंजो रसूल आहे, मुंहिंजो नुमाइंदो आहे, मुंहिंजो बानो आहे। त हू में जेको पावर आहे न, उन अल्लाह जो बानो, अब्द हू माना उन्हीअ जो बानो, उन्हीअ जो बानो पोइ पावरफुल आहे, उनजे अॻियां दुनिया न बीह सघंदी, उहो अकेलो सॼी दुनिया खे मुंहुं ॾींदो। त फरमाओ, अंज़ल अला अब्दिहिल किताब, रब जी तारीफ़ थियल आहे जंहिं लाथो पंहिंजे बान्हे जे मथां किताब। किताब उलमा लिखियो आहे अखरनि जे मजमुए खे किताब चइबो आहे, घोड़नि जे मजमुए खे बि, हे लफ़्ज़नि जो मजमुओ उनखे बि किताब चइबो आहे। ऐं किताब में कातिब जो हुजणु ज़रूरी आहे। को कातिब हूंदो, छा ते लिखियईं, लिखण वारो को पनो हूंदो, छा सां लिखियईं, का कलम हूंदी। किताब ते बहस कजे त वॾो बहस आहे तमामु। त कातिब केरु आहे? चए थो लिखण वारो अल्लाह, जंहिं लोहे महफ़ूज़ में कोहकाफ जबल जेॾा अखर हिन कलामुल्लाह जा लिखिया। अवा इहो क़ुरान शरीफ़ लोहे महफ़ूज़ में हदीसनि में ईंदो आहे त जबलनि खां वॾे में वॾो जबल उन दौर में कोहकाफ सम्झो, उन सां सम्झाइण जे लाइ इहो लफ़्ज़ पेश कयो वियो त एॾे वॾनि अखरनि सां लोहे महफ़ूज़ में ही क़ुरान लिखियल। ऐं मीकाईल अलैहिस्सलाम, चार फरिश्ता आहिनि न वॾा, जिब्राईल, मीकाईल, इसराफ़ील ऐं इज़राइल जो लफ़्ज़ त कोन्हे। हदीस में इज़राइल लफ़्ज़ न आयो आहे न क़ुरान में। मलकल मौत, इहो असां वटि वरी बनी इसराइल जे उन मंझो वरी टुकड़ो मिली बि वियो आहे। कुझु ॻाल्हियूं असांजा ओॾो बि खणी ईंदा आहिनि, छो त उहे बि अलाह जा किताब आहिनि, तौरात इंजील बि ओॾो खणी आया। त फरमा मीकाईल जी पेशानीअ ते सॼो क़ुरान सननि अखरनि में लिखियलु आहे, सॼो क़ुरान सनड़नि अखरनि में मीकाईल जी पेशा। ऐं मीकाईल तव्हांखे ख़बर हूंदो रिज़्क जो फरिश्तो आहे, बरसातूं, मींहुं पाणी, इन जो फरिश्तो मीकाईल आहे। मालूम थियो त जेको क़ुरान शरीफ़ पंहिंजे अंदरि में समाईंदो उहो ईअं न सम्झे त मूंखे कुझु न मिलियो आहे, उहो सम्झे त तोखे सभु कुझु मिलियो आहे, दुनिया बि तुंहिंजी आहे, आख़िरत बि तुंहिंजी आहे। जंहिंखे क़ुर मिलियो उनखे सॼो रिज़्क मिली वियो। घणो माल छा कंदे? ख़ुशहाल हुज, खा पी मज़े सां घुमंदो वत बसि। बाक़ी घणो माल त अञा परेशानीअ जो बाइस आहे, फ़िक्र जो बाइस आहे त काॾे लॻायांसि, किथे लिकायांसि, किथे रखांसि। दुश्मन बि घणे माल वारे जा घणा ई हूंदा त चुरे पुरे त वठूंसि। अबा ख़ुशहाल ज़िंदगी जेका उलमा क़ुर जे हाफ़िज़नि जी मज़ेदार ज़िंदगी तव्हां वञी त ॾिसो, चवंदो त जेकर हाणे इहा हिननि खां खसे करे असां इन कुर्सीअ ते वेहूं, एॾो मज़ो आहे। पोइ मीकाईल जी बरकत आहे। क़ुर शरीफ़ होॾे लिखियलु आहे ऐं हिते वरी नबी साईं एहतमाम फरमायो। हुज़ूर जन पाण कोन लिखंदा, खुद कुरान शरीफ में अल्लाह तख़ुतुहु बियमीनिक इज़ल्लरताबल मुबतिलून। ऐ नबी असां तोखे लीका कढण बि न सेखारियासीं, मतां को सम्झे त पढ़ियल लिखियल आहे, पढ़ी लिखी ॿुधी वरी लिखाराईंदो आहे। न न, तोखे त असां अम्मा जी पेट खां झूंका तूं आने सॼे दुनिया जो उस्ताद बनायो आहे। सॼी दुनिया जो उस्ताद हुज़ूर खे बनायो, हुज़ूर खे लिख। पर हुज़ूर जन एहतमाम फरमायो, जॾहिं क़ुर नाज़िल थींदो तॾहिं साहबा खे कातिबाने वहीअ खे घुराईंदा, अचो लिखो क़ुर शरीफ़ नओं नाज़िल थियो ऐं फ़िलाणियूं आयतूं फ़िलाणी सूरत में रखो, फ़िलाणी आयतनि खां पोइ हिन खे रखो, हिन जो नंबर उते लॻायो। इहे सॼी तरतीब मथों खां आयल। पहिरीं सूरत ही रखो, पोइ सूरत ही रखो, पोइ सूरतूं अॻे पोइ ते नाज़िल थियूं, पर हुज़ूर जन तरतीब लिखारायो। पर मुख़्तलिफ़ शयुनि ते लिखियलु हो, को पथर जे पटीअ ते लिखियलु हो, को वरी साईं खे चवां खजीअ जे फड़नि ते लिखियलु हो, को वरी खजीअ मां जेको निकिरंदो आहे न उहो जेको गाबन छा चवंदा आहिनि, न दा उहो जंहिंमां निकिरंदा आहिनि चपड़ी, चपड़ी, उन चपड़ियुनि ते लिखंदा। उहो चपड़ी लही पवंदी आहे, ॿूर हूंदो आहे अंदरि हुन में, पोइ ॿूर मंझां उन चपड़ी जेका आहे ख़ाली उहा अच्छी हूंदी आहे अंदरि, उन ते लिखंदा। क़ुर शरीफ़ में लिखंदा रहिया, लिखंदा रहिया। हुज़ूर जन औरतुनि खे बि लिखाइनि, मर्दनि खे बि लिखाइनि, ईअं लिखाराईंदा रहिया ऐं पोइ हलिया विया। नमाज़ में बि पढ़ंदा। रमज़ान शरीफ़ में जिब्रील इस्लाम जेतिरो हर साल क़ुर नाज़िल थींदो, रमज़ान में उनजी दोहराई नबी साईं खे कराए वेंदा, नबी साईं वरी पढ़ी ॿुधाईंदा। आख़िरी रमज़ान में ॿ दफ़ा जिब्रील इस्लाम हुज़ूर खे क़ुर पढ़ाए, ॿ दफ़ा जेतिरो ई सॼो लथो सभु ॿुधाए। उन खां पोइ हज़रत वॾी जंग लॻी, ख़त्म नबूवत जी वॾी जंग। हज़रत अबू बकर सिद्दीक़ जे दौर में मुसलमा कज़ा, उन में 70,000 हाफ़िज़ क़ुर जा शहीद थी विया। ख़त्म नबूवत एॾो अज़ीम मसइलो त हो, एॾनि हाफ़िज़नि उहे हाफ़िज़ जन खे नबी हाफ़िज़ बनायो, उन्हनि पंहिंजी क़ुर्बानी ॾेई करे ख़त्म नबूवत जी जंग लड़ी। एॾो अज़ीम मसइलो हुयो। नेठि हुन ज़ालिम कूड़े नबूवत वारे खे मुसलमा कज़ाब खे क़तल कयो। हज़रत अबू बकर हज़रत उमर साईं, पहिरियों हज़रत उमर खे दिमाग़ में आयो त क़ुर शरीफ़ हेॾे होॾे लिखियलु आहे, ॿ माण्हुनि खे गॾाए पननि ते लिखो। पने जी ईजाद हज़ारा साल पुराणी आहे, 6000 8000 साल पुराणी आहे। नबी साईं ते 1400 साल थिया। पननि ते लिखाराए सॼो ही क़ुर मजीद लिखाराए करे हज़रत अबू बकर साईं रखरायो। वरी बीबी साहिबा बीबी हफ़सा जे घर में, माना हज़रत उमर जी नियाणी मुंहिंजे सोणे करीम जन जी घरवारी उम्मुल मोमिनीन हुई, मोमिननि जी माउ, उन वटि इहो क़ुर शरीफ़ लिखारायो। हज़रत अली साईं को जुदा क़ुर कोन लिखियो, ॼटनि वरी इहो हलायो आहे त उनजो क़ुर जुदा आहे। अली साईं जो क़ुर हथ जो लिखियल मिस्र जे म्यूज़ियम में रखियल आहे, उनजी तारीख़ असां पढ़ी आहे, उहा हज़रत अलीअ जे अखरनि सां लिखियल आहे। उहो इहो ई क़ुर आहे, जूं का तूं का तब्दीली तरमीमी कोन्हे। ॼट चवंदा आहिनि साईं उहो इमाम ग़ाइब खणी वियो, इमाम बि ग़ाइब त किताब बि ग़ाइब, बाक़ी उम्मत छाजे लाइ हिते वेठी आहे, तव्हां बि ग़ाइब थी वञो। अबा ही क़ुर शरीफ़ उहो ई कलामुल्लाह आहे। हज़रत उस्मान गनी वरी हिन जा नुस्ख़ा 6, 7 ठाराए सभिनी खंडनि में मोकिलिया, एशिया जी खंड, यूरोप खंड में, असां अफ्रीका खंड में, मुख़्तलिफ़ इन जेतिरियूं खंडूं आहिनि उन में हिकिड़ो क़ुर मजीद मोकिलियो। फरमा तव्हां हाणे गवर्नरनि ॾे लिखियऊं त तव्हां हिन जा नुस्ख़ा ठाराए सॼी उम्मत में तक़सीम कयो। हिते हिकिड़ो ॿियो बहस आहे त सरकार पंहिंजी तहवील में क़ुर न रखियो, साहबा जी सरकार बि पंहिंजी तहवील में सरकार न रखियो, अवाम खे ॾिनऊं। छो त ही फरीज़ो अहिड़ो अज़ीम फरीज़ो हो जेको सारी उम्मत जे मथां। हे सरकार जो कमु न हो, सरकार बदल पियो सदल पियो, हिकु माण्हू कुझु बि करे सघे पियो। इहा उनजी वधीक हिफ़ाज़त जो मामिलो हो त ही किताब लिखाराए वियो। त अंज़ल अला अब्दिहिल किताब वलम यजअल लहू इवजा, न बनायईं हिन में को बि ॾिंग। ॿ सिफ़तूं आंदई किताब जूं, वलम यजअल लहू इवजा जी माना उहा ई अथवे ला रैब फी, क़य्यिमन जी माना आहे हुदल लिल मुत्तक़ीन। माना पहिरियों आंदई त हिन में ॾिंग कोन्हे, इवजाज चइबो आहे ॾिंग खे। इन जूं ॿ टे माना, हिकिड़ी माना इहा, हिकिड़ो मतिलबु इहो आहे त ही क़ुर तव्हांखे कंहिं ॾिंगे रस्ते ते चाढ़े छॾे ईअं कोन्हे। तव्हां हिन क़ुर ते अमल कंदव, तव्हांजो डायरेक्ट रस्तो सिधो जो सिधो रब सां मिलाइण वारो थी वेंदो, कोई ॾिंग कोन्हे। ॿियो मामिलो इहो आहे त हिन जी फसाहत बलागत में ॾिंग कोन्हे, काथे नुक़्स कढी नथा सघो, नथा चई सघो त हिते हे लफ़्ज़ मुनासिब न हो हे आणे, बल्कि तव्हांखे चवणो पवंदो। जॾहिं हिन जो मुतालो कंदव त सॼी दुनिया जा फुसहा बुलगा, वॾे में वॾा अज़ीम अदीब शाइर, उन्हनि लिखियो त लैस हाज़ा कलामुल बशर, ही बशर जो कलाम नथो थी सघे। हालांकि उहो काफ़रनि जो वॾो शाइर हो, लबीब काफ़रनि जो वॾे में वॾो शाइर हो। उन लबीद खे इन्ना अतैनाकल कौसर फसल्लि लिरब्बिक वनहर इन शानिकल अबतर, उन जे अॻियां वॾा वॾा शाइर पंहिंजा शेर पेश कंदा हुआ। पोइ हिकिड़े वरी इहो शेर जी जाइ ते इहा नंढड़ी सूरत लिखी मोकिली। उन वॾे काफ़र, वॾो अदीब हो, वॾा शेरनि में नुक़्स कढंदो त हीउ तुंहिंजो ग़लति आहे, हिन वज़न ते पूरो न आहे, तुंहिंजे में ही अखर जेके आहिनि ॾुखिया आया आहिनि, माण्हू सम्झण खां क़ासिर आहिनि, तुंहिंजे हे जेको आहे दुरुस्त आहे, माना शेर में सिलासत न आहे, आसानी सां पढ़िजी नथो सघे, हबके थो माण्हू उन जाइ ते अची, अहिड़ा अहिड़ा लफ़्ज़ उहो चुका कढंदो। जॾहिं ही सूरत नंढड़ी उन जे साम्हूं आई त हेठो लिखियईं मा हाज़ा क़ौलुल बशर। ॾिसी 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 हैरान थी वियो, समंदर मानीअ जो पियो नज़र अचेसि, उहो अरबी जो त माहिर हो। हेठो लिखियईं त मूंखे लॻे थो ही माण्हूअ जो कलाम नाहे, हे त कंहिं वॾी हस्तीअ जो कलाम आहे, हे इंसान जे कलाम खां कमु चढ़ियल आहे। त हे उहो किताब आहे जंहिंमें ॾिंग कमज़ोरी काथे ॾुखियाई ईअं नाहे। वलक़द यस्सरनल क़ुरआन लिज़्ज़िक्रि फहल मिन मुद्दकिर, या हिन जा मज़मून ॾिंगा हुजनि या मज़मूननि में का ख़राबी हुजे। मसलन असां तौरात पढ़ूं था अॼु, तौरात उहो किताब हो जेको मूसा अलैहिस्सलाम ते नाज़िल थियो, असां उन ते ईमान आणियूं था, पर पोयनि माण्हुनि उन में तब्दीलियूं कयूं। अॼु जी तौरात में लिखियो पियो आहे त हज़रत साले अलैहिस्सलाम खे ॿ नियाणियूं हुयूं। जॾहिं साले अलैहिस्सलाम ॾाचीअ जी मौजज़ाना कैफ़ियत ॾाचीअ जी शक्ल में ॾेखारी, कंहिं कमीने माण्हू ॾाचीअ जे अची पेर कटिया, उनखे ख़तमु कयो। अल्लाह जी निशानी हुआ ॾाची, क़ुरान में ज़िक्र आहे नाक़तुल्लाह, उहा अल्लाह जी ॾाची। सॼो ॻोठु उन मां पाणी पीअंदो, सॼो शहर उन मां खीर पीअंदो हो, उनजो खीर न खुटंदो। जेको अचे ॾुही वञे, जेको अचे ॾुही वञे, बाल्टियुनि जो बाल्टियूं ॾुही वञे। पर हिकिड़े ज़ालिम उनखे ख़तमु कयो। त अल्लाह ताला साले अलैहिस्सलाम खे चयो, असां तुंहिंजी क़ौम ते अज़ाब था आणियूं, तूं पंहिंजी नियाणियुनि सुधे हितां निकिरी वञ, मुसलमाननि खे वठी। ए मुसलमाननि खे वठी निकिरी वियो। कन लिखियो इहो मके शरीफ़ में आयो, कन लिखियो इहो बैतुल मुक़द्दस जे भिक में उर्दन जे कंहिं शहर में आयो, उते हिनखे आर्डर आयो हितां निकिरी वञ, ओॾे वञी वेह। पोयों अज़ाब आयो, जिब्रील अलैहिस्सलाम आवाज़ कयो, माण्हुनि जूं दिलियूं फाटी पयूं, सभु मरी विया। हिते मोमिन बि बीमार थी मरी विया, हिन जूं ॿ नियाणियूं बचियूं। तौरात में लिखियल आहे, नाराज़ न थिजो, तमामु ॾुखी ॻाल्हि लिखियल आहे, अॼु जी लिखियल आहे। अल्लाह जे तरफ़ां कोन ईअं आयल हूंदो, माण्हुनि पंहिंजे तरफ़ां लिखी आहे, उनजी ग़लती थो ॿुधायां। उन में लिखियल आहे त साले अलैहिस्सलाम जी धीअनि ॾिठो त अबे जो नस्ल ज़ायो थी वेंदो, असां बि छोकिरियूं हूं, अबे खे शराब पीआरे करे पंहिंजे मथां नऊज़ बिल्ला सुम नऊज़ बिल्ला हुननि पाण सां बुराईअ जो अमल करायो पीउ खां। इहो तौरात में लिखियल आहे, अॼु जी बाइबल में लिखियल आहे, मां पाण ॾिठो आहे, पढ़ियो आहे। हाणे ॿुधायो, या इवज आहे या ॾिंगाई आहे न, इहो मज़मून ग़लति आहे न, इहो मज़मून दिलि सां लॻे थो। कोई बि सचो मोमिन इन मज़मून खे मञे ई नथो सघे, सलीमुल फितरत इंसान बि नथो मञे सघे, पर अहिड़ियूं गंदियूं गंदियूं ॻाल्हियूं लिखियूं पयूं आहिनि तौरात में। मालूम थियो त ॿियनि किताबनि में माण्हुनि ॾिंगड़ियूं शिंगड़ियूं पंहिंजूं बि दॿे छॾियूं आहिनि। हे रब साईं थो फरमाए, अहिड़ो किताब आहे वलम यजअल लहू इवजा, हिन जे मज़मून में तव्हां किथे ख़राबी न ॾिसंदव। साफ़ सुथरा मज़मून, पाकीज़ा मज़मून जेकॾहिं मिलंदा त तव्हांखे क़ुरान में। हिन में ॾिंग न मानवी ॾिंग आहे न लफ़्ज़ी ॾिंग। क़य्यिमन ॿी सिफ़त आंदे त ही क़य्यिम आहे, ही किताब क़ुरान क़य्यिम आहे। क़य्यिम जी माना छा आहे? ॿ मानाऊं, पाण सिधो त पोइ साॻी माना थींदी इवजाज खे सिधो, इवजाज माना ॾिंग न आहे, सिधो आहे। पोइ ॿ लफ़्ज़ छो आंदई? ॿ लफ़्ज़ इन करे आंदई त कंहिं बि शइ जी सिधाई ॾिंगाई सम्झणु ॾुखियो हूंदो आहे। हे दीवार सिधी आहे ॾिंगी आहे, तोखे छा खणी अचिणो पवंदो? शाकोल लेवल खणी अचिणी पवंदी, अॼु तॾहिं ख़बर पवंदी त ॾिंगी बीठी आहे सिधी बीठी आहे। त कंहिं बि शइ जी ॾिंगाई सिधाई ॾुखी आहे, इन जे करे ॿ लफ़्ज़ आंदई तव्हांजो सम्झो, इन में जेतिरो गहिरो वेंदो एतिरो तव्हांखे क़ुरान में सिधाई ऐं बारीकीअ सां सिधो रस्तो सम्झ में ईंदो त ही वाकई इहो रस्तो। इन करे ॿ सिफ़त या क़य्यिम ब माना मुक़य्यिम जे माना जंहिंसां ॿिया किताब बि सिधा करे सघो था। ही किताब अहिड़ो किताब आहे जंहिंसां ॿिया किताब सिधा करे सघो था। तौरात जा मज़मून कीअं ग़लति कंदव? चओ न अल्लाह जे किताब में इहा ॻाल्हि अहिड़ी न आई आहे, तंहिंजे करे असां हिन जे ज़रिए तव्हांखे तौरात सिधी सम्झ में ईंदी। जेका शइ हिते आहे भेटो, जेकॾहिं उहा मिले थी त चवंदासीं इहा सही आहे, जेका हिते न आहे त चवंदासीं उहा सही। त माना ही ख़ुदि शाकोल आहे, ही ख़ुदि उहो औज़ार आहे, ही अल्लाह जो किताब जंहिंसां कंहिं बि शइ जी सिधाई या ॾिंगाई तव्हां मालूम करे सघो था। उहा शइ जेकॾहिं हिन में जाइज़ त उहा सिधी आहे, जेकॾहिं हिन में नाजाइज़ त उहा ॾिंगी आहे। इहो क़य्यिम किताब मिलियो आहे, इंतिहाई क़य्यिम। क़य्यिमन लियुनज़िर बासन शदीदम मिन लदुन्हु। हिन किताब जो गर्ज़ छा आहे, नबीअ जो अचण जो मतिलबु छा आहे? युनज़िर तव्हांजो डिॼारे, उन्हनि माण्हुनि खे डिॼारियो हिन क़ुरान शरीफ़ जे ज़रिए। नबी इन करे आयो लियुनज़िर बासन शदीद, ख़ौफ़नाक इंतिहाई वॾी ख़ौफ़नाकीअ खां माण्हुनि खे डिॼारे त अॻियों जहन्नम अची रही आहे, शदीद तकलीफ़ में मुब्तला थींदो। ख़बरदार पंहिंजी लाइन सिधी कयो, वरना मौत खां पोइ का उनखे सिधे करण जी तव्हांखे सामान न मिलंदो। इन करे ही किताब असां मोकिलियो आहे त डिॼारियो त इंतिहाई वॾी ख़ौफ़नाक हालत अचे थी। या दुनिया में बि जेकॾहिं हिन किताब ते अमल न थियो त दुनिया तव्हांजे लाइ ख़ौफ़नाक दहशतगर्दनि खे जनम ॾियण वारी बणिजी वेंदी, लोफर पैदा थींदा। क़ुरान शरीफ़ खां हटी वेंदो, तव्हां पंहिंजे लाइ जंजाल था पैदा कयो, ख़ौफ़नाक हालत ईंदी वे, पाण खे बचाए न सघंदव। इन करे नबी आयो, उन डिॼारियो त दुनिया आख़िरत जे अज़ाब ऐं तकलीफ़ खां बचिणो आहे त क़ुरान शरीफ़ जी ताबेदारी कयो। लियुनज़िर मन फरमाउन लियुनज़िर बासन शदीदम मिन लदुन्हु, अल्लाह जे तरफ़ खां उहो बास शदीद, उहा ख़ौफ़नाक हालत अचे थी पई। जेके मुनकिर उन्हनि खे डिॼार, व युबश्शिरिल मुमिनीन, मोमिननि खे ख़ुशख़बरी ॾे। नबीअ जो कमु ई आहे बिशारत ऐं निज़ारत। बशीर बि आहे असांजो सुहिणो त नज़ीर बि आहे। इन ॻाल्हि खे सम्झण जे लाइ थोरो फ़लसफ़ो सम्झो त पोइ मसइलो सम्झ में सवलो अची वञे। मसलन तराज़ू जेका ॿिनि पलड़नि जी तराज़ू थींदी आहे, हाणे त हिकिड़े पलड़े जी बि तराज़ू आई आहे, पर उहा मयार न आहे। हिकिड़े पलड़े जी तराज़ू मयार न आहे। मसलन को माण्हू चवे अदा मां इहा कंप्यूटर जो त कांटो नथो मञा थो जो ग़लति आहे, तव्हां हाणे उनखे कहिड़ी शइ सां चेक करे ॾेखारींदव? पोइ साॻा ॿिनि पलड़नि वारी खणी ईंदव। अबा ॾिसे सेर रखियोसि हेॾो तो वारो सेर साॻी जहिड़ो बीठो त चओ त ही कंप्यूटर जी तराज़ी सही आहे, जो साॻो न बीठो त माना असली ॿिनि पलड़नि वारी तराज़ू असली तरह। इन करे कोर्ट में बि छा छापी अथनि, उहा कंप्यूटर तराज़ी कोन छापी अथनि। कोर्ट वारनि जे वकीलनि जे हिन ते मोनोग्राम जेको आहे ॿिनि पलड़नि वारी तराज़ी लटकी पई आहे। इंसाफ़ न हेॾे लड़ न हेॾे लड़, इहो मसइलो तव्हां सम्झो तराज़ूअ जो। थोरो हाणे अॻिते हलो त हर कम में ॿ पहलू आहिनि। मसलन अॼु मां दर्स ते वञा या न वञा, यार वेहां या गर्मी वरितो हाणे उथां, घणा पासा थिया, वेहण जो ॿियो उथण जो, अचण जो ॿियो न अचण जो, घणा पास। हर कम में मां ही प्लाट वठां न वठां, घणा पासा थिया, वठण जो बि सम्झो था त इहो ॿ पासा हर कम में। हाणे इंसान जो ज़हन सोचींदो आहे त हिन में फ़ाइदो आहे त वठां फ़ाइदो थींदो, हे प्लाट वठां फ़ाइदो थींदो, इहो फ़ाइदो पवंदो जेकॾहिं वठण वारे पासे ॾे त उहो पासो हेठि थींदो, तूं ओॾे हलंदे। जेकॾहिं थींदो त न नुक़सानु थींदो बाबा मूंखे, अॻिते प्लाटनि जूं रक़मूं घटिजनि थियूं, अलाए छा हालात बि आहिनि, पैसे खे हाली मां महफ़ूज़ रखां। हाणे तोखे फ़ाइदो ॾेखारिजे थो न वठण वारे पासे ॾे, फ़ाइदे जो वेट पवे थो न वठण वारे त तूं न वठंदे। त अमल थींदो आहे जंहिं पासे ॾे फ़ाइदो नज़र ईंदो आहे, वेट पवंदो आहे त माण्हू वेंदो आहे। जेकॾहिं वेट न पियो त तुंहिंजे दिमाग़ में इहो दर्स छा आहे? इहो मड़े इहो हलंदो रहंदो आहे, मुला मड़े बकवास हणंदा आहिनि। त तूं त ईअं हुनखे छॾे वेंदो कुझु बि न आहे, त तुंहिंजो वेट होॾे पइजी वियो, तूं न आहे। पर न तूं चयो न न यार वाह जो कम जूं ॻाल्हियूं मिलंदियूं आहिनि। क़ुर शरीफ़ सम्झणु असांजो असुलु अहम फरीज़ो आहे। वेट पायो फ़ाइदे वारे पासे जो, सवाब बि मिलंदो, अजर बि मिलंदो। पर जेकॾहिं को बुखायल हूंदो चवंदो अवा कुझु चांवरनि जो फको बि मिली वेंदो आहे, त फ़ाइदे जे पासे ॾे वेट पियो त भॼंदो ईंदो। ॻाल्हि सम्झो था न? त कमु न करण ऐं करण में जंहिं पासे ॾे फ़ाइदे जो वेट पवंदो उहो माण्हू कमु कंदो आहे। हाणे फ़ाइदा ऐं नफ़ा ऐं नुक़सानु केरु ॿुधाए? माण्हू पाण खे त ख़बर कोन्हे त हिन कम में फ़ाइदो थींदो न कोन्हे। नबी अची इहो कमु कंदा आहिनि, हे कम में हे सवाब, हे सवाब, हे सवाब, हे सवाब, दुनिया में हे फ़ाइदो, आख़िरत में हे। अबे अम्मा जी ख़िदमत कंदे त तुंहिंजे लाइ बि ख़िदमतगार आख़िरत में आख़िर में पैदा थींदा। हे फ़ाइदा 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 ॿुधाए। हाणे वेट विझंदो त इहो नेकीअ जो कमु कर। इहा आहे बिशारत। नबी ख़ुशख़बरियूं ॿुधाईंदो, वेट विझंदो, वरी होॾे वेट विझंदो, अरे हे नुक़सानु थी ज़िना में, ही चोरीअ में, ही जुआ में, ही बदमाशीअ में, ही पैसो बि वेंदो, शराब पीअंदे, गुर्दा बि फेल थींदई, हे थींदो, हो थींदो। हाणे नबी वेट विझे थो पियो त इहा बुराई न कर, इन में न करण में तोखे फ़ाइदो आहे। डिॼारे थो तोखे त तूं हुन खां भॼी वई त मां न कंदुसि इहो कमु। नबीअ जो कमु इहो ई हूंदो आहे, वेट विझी करे माण्हुनि खे सिधे रस्ते ते हलाईंदो। त उन सिधाईअ जी तशरीह आहे त क़य्यमन इवज ही न आहे, हे क़य्यम आहे। छो सिधो कीअं बीहंदे थियूं? असां तोखे सम्झायूं न, अहिड़ी हस्ती मोकिलियूं जेको तोखे नेकीअ जे पासे ॾे वेट विझी तोखे नेकीअ ॾे वठी वञे, बुराईअ ॾांहुं तोखे बचाए बचाए ओॾे वेट विझे नुक़सानात जा, त तूं उन बुराईअ खां बची बची सिधो रस्तो वठी जन्नत पहुची वञे। अॻिते इहा ॻाल्हि ॿुधाए थी, युबश्शिरुल मुमिनीन अल्लज़ीना यामलून सालिहात, ख़ुशख़बरी ॾे मोमिननि खे जेके अमल कनि था पिया भला, उन्हनि खे ख़ुशख़बरी ॾींदो नबी। बश्शिरिल मशाईन बिनूर तामत यौमल क़ियामा, ऐं हुज़ूर जन फरमायो मुंहिंजे तरफ़ां दुनिया वारनि खे ख़ुशख़बरी ॾियो जेके अशा जी ऐं सुबुह जी निमाज़ में अंधारीअ में अचनि था पिया, धिका खाईंदा, तव्हांजा धिका ज़ायो न आहिनि। क़यामत जे ॾींहुं ऊंधारीअ में पुलसरात ते तव्हांखे नूर मिलंदो निमाज़ जी बरकत सां। हलिया वेंदो सिधा सिधा रोशनी। त इहे नबी ख़ुशख़बरियूं थो ॾे मोमिननि खे अमल साले जी। अमल साले छा खे चइबो आहे? जंहिंमें ॿ ॻाल्हियूं हुजनि, अलाह अलाह हुजे, नबीअ जे तरीक़े ते हुजे। या ख़ुशख़बरी ॾियण जे लाइ अल्लज़ीन यामलून सालिहात अन लहुम अजरन हसनात, तव्हांजे लाइ छड़ो भलाई न बल्कि बेहतरीन भलाई, आला दर्जे जी भलाई तव्हांजे लाइ लिखिजी वई आहे। अजर हसना जी ख़ुशख़बरी ॾे इन्हनि खे। मां किसी न फीहे अबदा, हमेशा रहंदा उन्हीअ जन्नत में, उन्हीअ मज़े में हमेशा दिल जी सुकून सां रहिया पिया। उन्हनि खे जेको सुकून मां ॾींदुसि, जेका सुकून वारी जन्नत ॾींदुसि दुनिया में, आख़िरत में असली जन्नत उहा मज़े वारी ॾींदुसि, हमेशा उन मज़े में हूंदा, उनखे कोन कढंदासीं। भाई इहे ख़ुशख़बरियूं थियो। अॻिते टुकड़ो पढ़ियो अथमि, पर मां सां ॻाल्हि डिघी थी वई आहे, पघर बि वठिजी वियो आहे, मस्जिद बंदि आहे। हले ॾखिण जूं दरियूं त हेॾो उत्तर जूं बि खुलियल हुजनि सा त मज़ो थिए आहे। रब साईं दुआ साईं घुराईंदो, अलाह साईं क़बूल फरमाए। बसि सुवाल जवाब।